जेपी के रहे। जेपी लोकनायक जयप्रकाश नारायण के जेपी बुलावल जात रहे। जेपी के बारे में बताई। जेपी के बारे में सुना, जेकरा एक आवाज पर भ्रष्टाचार आ बेरोजगारी पर प्रहार हो गई, जेकरा एक आवाज पर भ्रष्टाचार आ बेरोजगारी पर प्रहार हो गई आ पूरा देश में संपूर्ण क्रांति के पृष्ठभूमि तैयार हो गई। क्रांति मैदान से उठल हुंकार से, क्रांति मैदान से उठल हुंकार से दिल्ली दरबार हिल गई रहे। क्रांति मैदान से उठल हुंकार से दिल्ली दरबार हिल गई रहे आ सिस्टम के बदले खातिर बच्चा बूढ़ा आ जवान सब एक संगे मिल गई रहे। सिताब दियरा के धरती, सिताब दियरा के धरती महान हो गई। एगो जेपी से पूरा जिला के नाम हो गई, बुझल। बाकी अब फिर से बदलाव के चिंगारी जलावे के पड़ी। अब फिर से बदलाव के चिंगारी जलावे के पड़ी, ऐसे कि जे लोग के राजनीति के कटहरा सिखैलस। जेपी लोग के राजनीति के जे कटहरा सिखैलस, वो खुद राजनीति के शिकार हो गई। आ जेपी के नाम पर रोटी सेक के, जेपी के नाम पर रोटी सेक के कई गो नेता लोग के बेड़ा पार हो गई। जनता के फिर से आवाज लगावे के पड़ी, जनता के फिर से आवाज लगावे के पड़ी, नींव उखाड़े के पड़ी आ सिंहासन खाली करावे के पड़ी। आ दिनकर जी जौन लिखले रही, दिनकर जी जौन लिखले रही वो याद करावे के पड़ी। का लिखले रही? सदियों की ठंडी बुझी राख सुगबुगा उठी, सदियों की ठंडी बुझी राख सुगबुगा उठी, मिट्टी सोने का ताज पहन इठलाती है। दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, सिंहासन खाली करो कि जनता आती है, सिंहासन खाली करो कि जनता आती है।